लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त आवा देखन दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। स्तरीय पंचायत चुनाव के पहला चरण प्रदेश के 57 विकासखंड के 12,000 से ज्यादा मतदान केंद्र म डाले जाही वोट, जबकि दूसर चरण बर एकर बाद 31 जनवरी के अउ तीसर चरण म 3 फरवरी के होही मतदान। गणतंत्र दिवस के अवसर म आयोजित महंत घासीदास संग्रहालय म आयोजित सांस्कृतिक संध्या कार्यक्रम म सीएम बघेल होइस शामिल। मौका म छत्तीसगढ़ के संगीतज्ञ मदन सिंह चौहान ला पद्मश्री मिले के घोषणा होए म करे गइस सम्मानित। कश्मीर ले धारा 370 हटे अउ सीएए के बाद अमित शाह के पहली छत्तीसगढ़ दौरा, पांच राज्य के मुख्यमंत्री संग करही बैठक, नक्सली नकेल कसे ऊपर होही मंथन, बीजेपी जोरदार स्वागत करे के तियारी म। अंबिकापुर के ग्राम बरगई म कुटीर शिक्षा संस्थान के तहत संचालित विद्यालय के लइका मन ल मिल सकही कंप्यूटर के ज्ञान। बैंक ऑफ बड़ौदा कति ले छोटकुन पहल करत हुए दू कंप्यूटर अउ पाठ्य सामग्री संस्था ल कराए गइस उपलब्ध। सुकमा के ग्रामीण इलाका म नक्सली मन गणतंत्र दिवस के दिन बैनर पोस्टर टांग के गणतंत्र दिवस अउ पंचायत चुनाव के करे हे विरोध। ग्रामीण मन ल नक्सली मन चुनाव बहिष्कार बर करे हे अपील। टांगे गए बैनर ले क्षेत्र म फैले हे दहशत। रायपुर स्टेशन तीर सिटी बस के चपेट म आए ले एक युवक के मौका म ही हो गइस दर्दनाक मौत। सूचना मिलत ही जीआरपी पुलिस कार्रवाई करत हुए बस चालक ला करिस गिरफ्तार। पंचायत चुनाव म खपाए बर लुका के रखे गए 300 पाव अवैध शराब ला करे गइस जब्त। बालोद म जनपद सदस्य उम्मीदवार पति यशवंत कुमार साहू अउ एक सहयोगी ला गिरफ्तार कर भेजे गइस जेल। दंतेवाड़ा म नक्सली मन दिहिन मालगाड़ी म लूट के वारदात ला अंजाम। नक्सली मन ट्रेन के चालक दल ले वाकी टाकी, टार्च अउ अन्य सामान के लूट के वारदात ला दिए हे अंजाम। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जगदलपुर के प्रवास म 26 जनवरी के अवसर म प्रयास आवासीय विद्यालय धुरगुड़ा के लइका मन के संग ए देश है वीर जवानों का गीत म नाचिस। मुख्यमंत्री ल अपन बीच पाके लइका मन उत्साहित रहिस। लइका मन ले पूछे सवाल के हृदयता ले जवाब दिहिस। बेमेतरा के साजा म हर साल के तरह ए दारी तको जेडी क्रिकेट क्लब के सहयोग ले पंडित देवी प्रसाद चौबे की स्मृति म टेनिस बॉल क्रिकेट 15वां वर्ष के आयोजन करे गइस, जेखर अंतिम दिन म छत्तीसगढ़ के कृषि मंत्री क्रिकेट ग्राउंड पहुंचिस अउ विजेता टीम ला पुरस्कृत करिस। महासमुंद जिला के थाना पिथौरा क्षेत्र अंतर्गत लगातार चोरी के मामला म पुलिस ह पांच आरोपी ला गिरफ्तार करिस। आरोपी मन दुकान के ताला तोड़ के घटना ला अंजाम देत रहिस। चोर मन ले एलसीडी, बैटरी, कृषि सेवा केंद्र ले बीज, दुकान ले नकदी, अंडा दुकान ले नकदी, सिगरेट, निरमा, तेल, साबुन अइसे सामान मन ला अउ करीब 32,000 रुपया बरामद करिस। एक दिन पहले एजाज कॉलोनी है, अंडा सेंटर, वहाँ के चोर पकड़ा है, फिर वो निषाद किराना स्टोर जो है ना, ब्राउन भाटा, वो पकड़ा है, फिर पीछे ऐसे करके स्टेप बाय स्टेप पूरा खोलते गए, फिर कहाँ कहाँ चोरी किए बताते गए लोग। अभी और भी खुलासे होने हैं। बीजापुर म पाछू दिन नक्सली मन दिहिन आगजनी के घटना ला अंजाम। बीजापुर जिला के मुरकीनार अउ पुसगुड़ी बर बनत प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना म लगे तीन वाहन म लगाए गइस आगी। गणतंत्र दिवस के बेरा दहशत फैलाए बर नक्सली मन द्वारा करे गे हे आगजनी। बिलासपुर म पुराना बस म दुर्घटना मुक्त भारत संस्था कति ले सीएए के समर्थन म चलाए गइस हस्ताक्षर अभियान। संगे संग गरीब अउ पिछड़े मन के कराए गइस भोजन सेवा। सीएए अउ केंद्र सरकार करे समर्थन म लोगन मन हस्ताक्षर अभियान म लिहिन भाग। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के अध्यक्षता म मध्य क्षेत्रीय परिषद के 22वां बैठक मंगलवार के राजधानी रायपुर म होही आयोजित। मुख्यमंत्री अउ मध्य क्षेत्रीय परिषद के उपाध्यक्ष भूपेश बघेल नवा रायपुर पहुंच के आयोजन स्थल पहुंच के तियारी के लिहिस जायजा। कारोबारी प्रवीण सोमानी अपहरण कांड म पुलिस ल मिले हे बड़का सफलता। पुलिस ह तीन अउ आरोपी मन ल करे हे गिरफ्तार। तीनों आरोपी मन ल पुलिस ओडिशा ले गिरफ्तार कर लाए हे रायपुर। प्रवीण सोमानी के अपहरण म इखर अहम रोल रहिन। गिरफ्तार आरोपी म शिशिर स्वाइन, प्रदीप उर्फ बाबू अउ तूफान गोड़ हे शामिल। बलौदाबाजार के मिनी माता गर्ल्स कॉलेज के छात्रा मन ह रचिस इतिहास। एक नहीं, दू नहीं, बल्कि 11 छात्रा मन पंडित रविशंकर शुक्ल यूनिवर्सिटी के मेरिट लिस्ट म बना हे स्थान। प्रतिभावान छात्रा मन ला कलेक्टर कार्तिकेय गोयल अउ पुलिस अधीक्षक नीथू कमल कति ले करे गइस सम्मानित। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के पहिली चरण म 61 लाख ले ज्यादा मतदाता मन करही मतदान। चुनाव आयुक्त बताइस, पहिली चरण म ही 216 सरपंच अउ 46 जनपद सदस्य के निर्विरोध करे जा चुके हे निर्वाचित। गवर्नमेंट एम्प्लॉइज वेलफेयर सोसाइटी कति ले जुन्ना पेंशन योजना ला बहाल करे जाए ला लेके राजधानी म करइया हे बड़का प्रदर्शन। एनएमओपीएस के समर्थन म अलग-अलग संगठन मन के होवइया हे बड़का सम्मेलन। सम्मेलन म पुराना पेंशन योजना के मांग करइया अउ अलग-अलग संगठन के प्रतिनिधि होही शामिल। बिलासपुर पुलिस कति ले तेज रफ्तार अउ हूटर के उपयोग करइया वाहन चालक मन के विरुद्ध चलाए जात हे विशेष अभियान। कार्रवाई के तहत शहर के विभिन्न थाना क्षेत्र मन म 40 बाइकर मन के पुलिस कति ले करे गइस कार्रवाई। बिलासपुर म नाबालिग छात्रा ले सामूहिक दुष्कर्म करे जाए के मामला आहे आघू। आरोपी मन नाबालिग छात्रा ला लिफ्ट के बहाना सुनसान जगह म ले जाके दुष्कर्म के वारदात ला दिस अंजाम। पुलिस द्वारा पांच आरोपी मन के खिलाफ दर्ज करे गे हे अपराध। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल।